रातेती आचो नामदान चालू जको। वा, वा। आतेताणी 12 वाजगे अब। कारण की संत के, समयासी साजर व्हावे, ठेविले अनंता तैसेची राहावे, चित्ता असू द्यावे समाधान. रातेर वेळ जरा नामदेव भिया बिकट लिया आहे तो। हा, पण निकळ घेऊ। हा, वेळ निकळ छे रे। वेळ बदल तो कसे जुने डोकरे डोकरा कच बेटा, दनेम चार वेळा छेंडी फरच। हा। ओ तीन वेळा कच पण आपण चार वेळा खेळो। फरतीच रे ढेरू। शन सेकंदेती फरती, फरती, फरती रेच। हा, जू दनेर माई छेंडी फरच। शन सेकंदेरो छेनी भरोसो मनख्या, आप तरी भरमे मत बेसो। वा। कारण जीव जायवाळो छेनी, मालम छ से रातेती केरेचा हमारो की आळेरो प्रकाश महाराज काय? हा, वो भी आचो के, बाकी येवणीम घडेनी कीर्तन वा। बाकी येवणीम कत कळच पछ। सेवा भायार नंगारा आतच कळच। हा। और धुणीर अंगारा आतच कळच। बापू खरारो जे भंडारा ही आतच कळच। दुसरी वेळी कत कळच। कारण ए बापूरो आजेरो शेवटेरो दन। आचेपणेर माई जावो एर सारू रातेती आचो चालो नामदान। एर बादेर माई थोडा वेळेन वेवाळो छ अन्नदान। अन उजी वेरोज कच नेहरू बापूर आगमन। हा, ओ बापूर हातेती जर भोग लागतो वे तो उजी भाग्येर वात छे। कारण की रामावतेरो राम साई कच भगवान, ओ कुळेर माई सत मांगताणी चलेगो। असो संत समाजेर माई, हा, वाशिमेर आंग निकळे आज कस काई ओडी, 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 काई मत को। हा, बापू आवगो। तो काय आबाला सरपंच केरतो म्हणा। करताणी बापू हाळ्या मार रे। हाव। नामदेव भिया, तू बेजार कररो जो कररो, एवढी कतरी कतराई बेजार कररेस काय रे? लकडी तू कुल्याल हाते माबाल बाजूरा। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। हा, रामराव महाराज की जय। योगानंद महाराज की जय। संत साहुदेव महाराज की जय। बोलो भाई सब संत की जय। आजो, आजो रे भाया पोरादी, आजो सेवालाल बोला। वाजा, वाजा रे दयाळू तारे वाजा। वाजे सेवालाल बोला। वाजे रे दीन दुखी वाजे। सेवालाल बोला। फेरी मार रे वसतीमा फेरी रे। मारे सेवालाल बोला। आग पडगी पोरा दिया दो रे। सेवा भाया, हा। तारे कनी आत्मा आयोच। हा। या आत्मान आची जागा द। वा, वा, वा। की हमार के प्रति छेनी। ओ? हा। करताणी केले कर्म तोची भोग आले। वा, वा। उपजले मेले ऐसे किती। जस पेरणी करिया, हा, वसो फळ बी निकळस। मूंगफली पेरिया तो मूंगफली मळिये। हा। हा, टरबूज तो और तो काही खराब है के? हा। हा, हा। तावडेती। हा। हा, टरबूज बी तावडेम खराब काही काय? हा। पण, हा, जसो फळ लगाया, हा, वसो बीज वाईच। सतीश सुमित राठोड, राहणार डोंगरगाव, इंदूर समिती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा, वा। का केरो छु? हा। जसो बीज लगाया वसो फळ मळेवाळोच। हा। करन सेवा भायान प्रार्थना करन। हा। चालू भजनेन सुरुवात करा, सुरुवात। हा, करे। करन। हा। हात जोडन करू वंदन आजो रे भाया, भीमा धर्मवीर नंदन। हात जोडो भाया तो नरलुरी राजा। आहा। भवसागरे दीनवर परले जा। हात जोडो सेवा भाया तो नरलुरी राजा। हा। भवसागरे ती वोरी नाव लंगा जा। वोरी नावेन कावे लोटान आजो रे भाया भीमा धर्मीरो नंदन। हात जोडन प्रभु शरण, हात जोडन करू वंदन आजो रे भाया। भीमा धर्मीरो नंदन। एक एवढी डोंगरगाम आणि एक शंकराळा कुकर राहायचो। आजो भीमा धर्मीरो नंदन। हानो आवाज परबातीर वगारा दाखल की मालदार छो। हावनी परबाती कर तो एक हान। आजो, आजो, आजो रे भाला रे। कतरी गुणा चाबो छो रे। आखरदाणे हमार तांडेरो कारभारी, हमार तुकाराम बापू सामुदी 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजने सुरुवात, बीडी पुरता 10 वाटो दे दीजो। हा, हा, मालम छे, कारण हमार कारभारी छे, अन कारभारी सामुदी 21 रुपया आता ताणी पिसा दिनो जो कोण घणो मोटो वात छे। हा, वो नाही मालम छे, हमार पर दुखेर डोंगर छे, ओ माहिती भजन बोले, म्हणजे यूट्यूब बी समोर छे। हा, ये बंद करना के तो बाजू सांभळेस कर। हात जोडन करून हात जोडन प्रभु परण, हात जोडन करू वंदन रे भाया। हे भीम धर्मीरो नंदन। हे साधु संत तोन हाक मारे। वा, वा, वा। आओ प्रभु कामी हमारे। तारे नामेरो लगाऊ चंदन, भाया भीम धर्मीरो नंदन, हात जोडन प्रभु परण, हात जोडन करू वंदन रे भाया। हे भीम धर्मीरो नंदन। सात समुद्रे पर, हा, छेनी मलाळ। वा, वा। गोरू सारू आयो भीमा धर्मीरो बाळ। वा, वा। उज हाताए गोरूरो काळ। ए भाव भगतुरो प्रभु दिनेरो दयाळ। हा। तारे नामेरो नगारा घोरान आजो रे भाया भीम धर्मीरो नंदन रे। हात जोडन प्रभु परण का, हात जोडन करू वंदन रे भाया। हे भीम धर्मीरो नंदन। ए, असो योगी आहे प्रभु गोर समाजेमा। हा, हा। जेरी किरती वेरी सुभाष भिया यूट्यूबे वाळा। हा। ए, जेरी किरती वेरी आज गामो गाम। वा, वा। भोग भंडारा तांडा तांडामा। हा। ए, ओई भोग भंडारा सेवा भाया येर। हा। भोग भोग दुःख हटान सेवा रे भाया। भीम धर्मीरो नंदन रे, हात जोडन, हात जोडन, हात जोडन करू वंदन रे भाया। हे भीम धर्मीरो नंदन। वा वा। हे भगवत तोन कर अरदास। वा वा। भजनेरे माई प्रभु आजो सेवा दास। पंढरी पती इच्छा पुरा देस. वा वा. मागणी मागू प्रभु तारे वास. तारे नामेरो बोला रे भजन. हात जोडन, बोलान, हात जोडन करू वंदन रे भाया. हे भीम धर्मीरो नंदन. तारे नामेरी लागी गोरून गोडी. वा वा. एक वेळा सेवा भया आणि रुढी रुढी. वा वा. हा, येई दुखेर तू कर तोडा तोडी. हा. तारे नामेरो याद करा होडा होडी. हे भागवत बोल भजन रे भाया, भीम धर्मीरो नंदन रे, हात जोडन, पग पडन, हात जोडन करू वंदन रे भाया. हे भीम धर्मीरो नंदन रे. भीमा धर्मीरो नंदन. वा, वा, वा. कारण, हा, आसो भगवान भजन छ, आचोच मस्त छ. हा. करताना भीमा धर्मीरो नंदन वेळो. हा. कोण बार बार वंदन कर. पटपट भजन. राजू राठोड, पिंपळगाव, बापूरो साळो हमार मामा, ये मामा सामुती 101 रुपया बहुमान, धन्यवाद. चालू भजने सुरुवात. हा. हा, भेने बदल सेज काई के दिने, भाई बदल के दिने. पण भिया, कलियुगेर माई असो काळ आय कोणतीर भिया, हा, जे भाई भेनेन भूल जाय. हा. भाई भेनेन भूल जाय, आवडा काळ भाई छेनी. हा. आवडा काळा भाई प छेनी. छेनी. हा. जे भेन भाईन भूल जाय. हा. आवडा काळ बी भेने प छेनी. छेनी. उ एक काळ वेतो. हा. ओ काळेर माई बाटी कोनी मळी रे. वा, वा. अनाज कोनी मळो. हा. ओ टाइमेन भाई भली तन चोर लिदो, पण आज एके भेने पुरता, एके भाई पुरता. हा. आपणे घरे तीन तीन दन अनाज पडो छ. का? हा. आज भुलेर वेळ छेनी. हा. सारी सुखी छ मनक्या जीवनेर माई. हा. फक्त आशाती दुखी छ. वा. परलेर सलाब वेगोन मारो कुछ पत्थर पडो छ. हा. वोती दुखी छ, बाकी सारी सुखी छ मनक्या. हा. आणि ये सुखेर माईती रामराव महाराज, हा, ये दुखे माईती सुख भेळे सारू आपण 16ही भाई सगळा सेनात भेळा वेगे. अशा भेळा वेवाळा विदेश मंडपे माई काई काई कुचर घरच बेटे, भारी आचो बोल रे, कृष्ण बलाय म्हणून. हा, घरतीच चाले दो तुम्हारो. हा, कर, ओ भगवानेन प्रार्थना करा, याडी मर्यामान वंदन करा. हा. आणि ओ बापूरो एक भजन बोलतानी धावती एकेर माई मन जाणो बी दूर छ. आणि તમારો जरा फुरफुर वाटरो, शिवाय भजन तो बोलणोच कोनी वाटरो. करतानी बापूरो एक भजन बोलो छु. कारण, हा, मारो हूँ शिवा बलिया रे. वा. चलेगो घर छोडन सुनो कीदो आंगणिया रे. वा. आज बोलेन आये पामणिये. 14 दन वेगे काई को आज। हा। कारण, हा, एकच पोती अर्ज करत, का कोनी बोललो, तारे कोमलो ना। भरन आसू आंगणिया रे, मारो उसी बाबलिया रे। सुनो कीदो घर, भले कीदो आंगणिया रे। बोले रे आए बाबलिया। पोती रे। मारी बाबलिया रे। वा। घर सुनो कीदो रे, ठालो कीदो आंगणिया। वा, वा। तोन बोलेन आये पामणिया। हा। पछे? हा। आजेर तारीख छनी र 12। ईजच घर न ईजच दार। वा, वा। नेरू बापू राज हुबी ती कार। हा। वत सारा भायार मेरे जय जयकार। हा। ओर माई नायक मंडपेम भर। वा, वा। आज बी दिसारो हमेन नजरे समोर। बोल। केन केळू वीरणिया रे मारो हुसी बाबलिया। घर सुनो कीदो रे, ठालो आंगणिया। बोलेन आये पामणिया। ईज घर छ, ईज आळी छ। हा। ई मंदिरे समोर स्टेज लगो। हा। आणि स्टेज समोर या गणपत महाराज। हा। आज 12 तारीखे नायक फररो तो रे। हा। नेरू बापून हाताती गुलाल लगार वाट लगाय रे, बापू चलेगो। हा। सरपंच। हा। बापू चलेगो। चलेगो। सेन चाट देगो रे। हा। सेन चाट देगो। केन किया? हा। कोण दिवस येईल कैसा, नाही या देहाचा भरवसा। वा, वा। विजय चव्हाण भाऊ सामंत 11 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। का केरो छू? हा। साधु संतेर गोडी र नेरू बापू आयो, ओरे हातेती तलक लगायो। हा। पग धोयो नायक केताणी आणि ओर पूजा करताणी गादी बसारो रे आणि हातेती हमेन वाट लगाय बापू। आज 12 तारीख छ आणि ईज घर छ, ईज परिवार छ, हा। ईज मंडप छ। वा। आणि ये मंडपे माईन आतेन फरतो दिशा। हा। ए नजरे समोर दिहाटनी मूर्ती। ए बाबू। हा। कते जाणी कू बाबू तारी मा कीर्ती। बोल। ए हानू सामळन जागा देनी र धरती। हा। ए तरी भर रे जहा वरती न वरती। हा। मारो जोडो बाबलिया रे, मारो हुसी बाबलिया। सुनो करे आंगणिया। हे चालू लागल। आये बाबलिया। यांग YouTube channel डोळा आवे छे तिची मस काय? भजन मने भावेती बोलणं लागच। हा, खरं? हा। मग हेटर नवो म्हणजे मारेच भरोसे। काकारकडे तर वाळी देखताणी पूछो छो। करताणी हमारो केशव चव्हाण ये बापूरो नानक्या भाई, एक काका सामुती, कतरा छे? 101 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। का केरो छू? मारो हुसी बाबलिया, घर सुनो किदो रे, ठालो किदो आंगणिया, तोन बोलेन आये पामणिया करन, ए पोरिया गडे दिजन नेरू बापू आये। ए भिया, हा। पोरिया गडे दी नेरू बापू कना आयो? तीसरो दन उज आन मनायो। ए पोरा दी जगदंबा सोबतेम लायो। बोल। ए चव्हाण परिवार दुखेर माई सामिल हुयो। बोल। हानो केरो बामणियो, मारो हुसी बामणिया। सुनो केरो आंगणिया। वाह। बोल रे बामणिया। आंगणे बेटी मार नायकण याडी। बाबा। एक एक खने माई फर मार बापेर कडी। बोल। कसो आभाळ पडगो आवडा दुःख रे। हा। ओई गाडी, एके चाके बाज बंद पडी गाडी। बोल, बोल। एके चाकेर गाडी, एक चाक निकळगी। हा। गाडी बंद पडगी रे। वा। बना। हा। ओई बार लेरी याडी के उगर कडी। बोल, बोल। हानो तान गुढणिया, मारो हुसी बाबलिया। परिवार। तीन चले गे, लार 14 रेगे। हा। ते सेवाभाया गामावतेर माई 14 पिढीर माई सद्गुरु करतार को। हा। अंकुश राठोड, सरपंच डोंगरगाव, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। वा। तो जात्राज कोनी? हा। ए भिया, हा। ए तांडे माई करगो आज तू नायकी। हा। नानग्या मोठेन सेन शिकागो लायकी। बोल। सेन लायकी शिकागो, नायकी कुकण लागत जको केगो। हा। आओ। हा। ए मत करो भाईपणा तम देखा देखी। हा। देखा देखी म कई केर फुटगी जाकी। बोल, बोल। आसो छोड़ो वारणियो। मारो उठी बाबलिया। मारो करगो आंगणिया। वाह, वाह, वाह। कोण बोले ना ए बाबलिया। करताणी आ सारी सुनो लागरोच। हा। सुनो का लागरोच? हा। सेरे नजरे समोर मायरो चालतो बोलतो मनक्या जर चलते चलेगो। हा। हा, रातेर विषय छोड़ दिने करन क्यों? हा। चलते देवन को पूजे यारो पत्थर से के काम करताणी जीवतो शालिग्राम भगवान जगेर माई छ। हा। आणि ओन जना पूजो, जना भजो, ए माई भगवान सेन वाटो बतायो। पछे, हा। आज वही बाबलेरो सेवटेरो तने। ए लिए। हा। लागतो तारीख वही 24 न। बोल। मारो बाबू चलेगो सेन छोड़ देना। हा। अरे आवाज पगे पगे मा। आठ बोले हमारी। मारो जी बाबलिया। हमें लगे आंगणिया। वाह, वाह, वाह। तो न बोले ना ए बाबलिया। आसो छोड़ताणी चलेगो सेन मालम छ। हा। आणि घरदार चलेगो घरदाणी। आज 12 तारीखेन बापू चलेगो, 12 तारीखेन भोग लगायो, 12 तारीखेन ओर शेवटेरो काला वेरो छ, आणि 12 तारीखेन सेवाभायारो काला विदो, आता आपण सेवेन प्रसाद लिदे, हा। सेन मालम छ, कारण आसो बाबालाल, आसो नायक हमारो ए नगरीर माई आठवण रेवाळ छ। चलगी मूर्ति रेगी आठवण। रातेन कोईतरी भजन बोले, हा। धीरे धीरे चले जाय देन हमार नामदेव हो भजन बोलो, रातेन आचो भजन बोलो। हा, हानु बोलणो बाळा। कारण, हा। की भजनेती भवसागरेरो आपणेन तरेरो मार्ग कळे छ। करताणी एक शेवटेरो बापेर भजन बोलताणी मार कार्यान पूर्ण विराम देवाळूच, कारण की हमार विनोद महाराज छ, गणपत महाराज छ, उजी कोई बोलेवाळा पकड छ, आपण आपणोच पाटा पकडन चाल्या तो जमेनी। हा। कारण भजन को, हा। सुनो लागरो छ आंगणे मा। बापू छेनी रे बाई माझी तांबळे मा। सुनो लागरो छ आंगणे मा। बापू छेनी रे बाई माझी तांबळे मा। सेनज केतो। हा। बसो। वा, वा। गुणी छे सारा जमळे बा, बापू छे रे बाई वली बामळे बा। बापू छे रे बाई वली बामळे बा। सुनो लागे रे मा। हा। बापू छे रे बाई वजी बामळे मा। वा, वा, वा। बापू छे रे, हा, बाई वजी बामळे मा। वा, वा। पछ, हा, आज नजरे समोर बेटो रेतो, हा, ते मंडपेर माई रेतो, हा, मंडपेर माई हारो भरो रेतो, जना अतराज कोनी, हा, नानक्या मोठे सेन केतो। काई? हा। केरो इशारो काई छ? हा। सुखासाठी करीसी तळमळ, पंढरीशी जा रे एक वेळ। जब सुखे सारू तळमळ करिया, हा, जन केलागो, हा, दुख में सब सिमरन करे। हा। कबीर महाराज को, हा, दुख में सब सिमरन करे, सुख में ना करे कोई। सुख में सब सिमरन करे तो दुख भी कहाँ से होय? पण बाबा, हा, मळणे आवडी हाळणी छेई, मळणे आवडी हाळणी छेई। आणि काई? ये काई केरोच के चपच? हाळणी कोनी। मळणे आवडी हाळणी छेई, जलमे आवडा सुख छेई। कारण हाळणी माळणी कोनी केरो रे, यूट्यूब चालरोच, हानू काई कीची। कारण ए गीतेर माई अब ज्यादा काई न बोलता, का केरो छु? मार भजन फक्त नामदेव भियान समज जाणो, तू मंडपेर बार मत जो अब।